आप मन ला ले आए हन सिंघलदाई मंदिर, जेला हम आप मन ला पहले पिछले वीडियो में भी बताए रहे। तो वहाँ के कल यहाँ के मेला लगने वाला है, देख सकत हो मेला के तैयारी चलत है। बहुत सुंदर मेला लगने वाला है। आज 17 है, कल 18 फरवरी को लगने वाला है मेला, तो जरूर आहू संगवारी हो देखे बर। अभी ऊपर में भी तैयारी चलत है, ऊपर ला भी आप मन ला थोड़ा सा दिखाथन। तो चलो संगवारी हो, आप मन ला हम दिखाथन ऊपर के नजारा। ये है संगवारी मोर वीडियो में देखे हुए ला। ठीक है संगवारी, जितना झन जुड़े हो यार, प्लीज कमेंट करे करो यार। कमेंट नहीं करो, वीडियो ला देखा लेकिन कमेंट नहीं करा, लाइक नहीं करा यार। लाइक कमेंट बिल्कुल करे करो भाई। सब्सक्राइब भी करे करो। लाइक कमेंट नहीं करिहव यार, तो फिर कैसे बनही बता न? हमला सपोर्ट करत हव भी, ओकर बाद लाइक कमेंट करो नहीं, करे करो यार। ठीक है संगवारी हो, कल मेला जरूर आहव देखे बर। नरसिंहपुर सिंघलदाई मेला। बहुत अच्छा, ऊपर से तो बहुत अच्छा नजारा देखे बर मिलही आप मन ला कल के डेट में। कल, परसों, नरसों, 3 दिन के मेला है संगवारी हो, जरूर आहा। 17, 18, 19 और 20। ठीक है।